नमस्कार भैया लोग। तो भैया लोग, अरे क्या बताइए आप सबसे, अरे आजकल के युग में घून लाग गइल बा। लेकिन भैया हो, अरे कौन कौन ऐसा लड़की बाड़ी सन, अरे कपड़ा पहन तारी सन, अरे लागत तानू कि चोरा के अपना बाबा के मोछरदानी में से फाड़ के पहन तारी सन। तो भाई हो, अरे उहे लड़की अपना के परी समझत तारी सन। ये नइखी से समझत, अरे जे अपना के समझेला परिया, अरे जे अपना के समझेला परिया ओकर दुल्हा मिलेले करिया। तो भाई हो, अरे जब ओकनी के शौक श्रृंगार के सामान खत्म हो जाला तो अपना माई बाबूजी से पैसा के ना मांगेली सन, मॉम डैड मुझे अभी के अभी 10,000 रुपया चाहिए शॉपिंग करने के लिए। तो भाई हो, ओकनी के माइयो बाबूजी नु वही में के रहेलन। ई ना पूछल ए बाबूनी 10,000 रुपया का होई हो, अरे वो डायरेक्ट निकाले लो, कहला लो बाबूनी जौन मन करे तौन कर। अरे तू ही तो एगो बारू हमार परी। जब बाजारे जाली सन तो मुँहवा पूरा ओढ़नी से बांध लेली सन कि करिया ना होखे। बाजार पहुँचे से पहिले अरे का करली से एगो बैग लटकैले रहली सन, वही में सबक सिंगार के सामान पूरा रखले रहली सन। अरे निकाले ली सन मुँह में पोत के, तनी हिपी निकाल के तो बाजारी में जाली सन। तो भाई हो, अरे बाजार में मटक मटक के चलेली सन, आ वही पर कोनो लड़का देखेला सन तो कहेली सन ए सखी हम सुंदर लागता निका। वही तरह से हो लड़को हमरा मुँहवा का और देखता। तो भाई हो, ओकर सखी कहिले अरे हो सुंदर सुंदर लड़की के नु बड़ा लड़का देखेला सन, अपन मुँह नइखा से देखत सुअर मुँह आ मुँह चमका के आ चल देली सन। तो उहे लड़कवा सराफ देला सन जे अपना के समझेला इंद्रासन के परिया आ ओकरे मिलेला दुल्हा करिया।